जय जोहार संगवारी हो, आवा मोर एक नवा ब्लॉग में संगवारी हो, आप मन के स्वागत करत हूँ। मोर नाम है राजमनी और मोर यूट्यूब चैनल के नाम है राजमनी सीजी ब्लॉग। तो कैसे हो संगवारी हो? आशा करत हूँ कि आप सब बढ़िया होहा, स्वस्थ होहा, मस्त होहा, है ना। हमू मन बढ़िया संगवारी हो। अब अभी बिहना के बेरा है, लइका मन सब स्कूल चल दे हे, दोनों लइका। अउ कल बनाए रहिन संगवारी हो हमन खुजरी, है ना, कतरा, जेला हमन नाश्ता में खात हवन। अउ अभी हमन बनाए हन पूड़ी, अउ ये दे नानी ह खात हे। हाँ, खात हवन। हाँ। अउ लइका मन तो खाए नहीं संगवारी हो, हमी मन खा के सिरवाबो। ये दे आ जावा आप मन भी। फ्रिज में नहीं रखे रहे, मोर सेल्फी स्टिक कहाँ है? उधर ले गए हो का? चम्मच नहीं देता। है? चम्मच ले लेते चले। चम्मच दा, हाँ। रुक देता। भुला गए हैं। आय? बर्तन ले धो के रखे हैं, पत्ता का सिवाय, काबर के हॉस्पिटल भी लेगे रहे, ते बर्तन मन रही संगवारी हो, दो दिन के है, तो मन ला खाली करके चम्मच हम भी नहीं। मोर माथा दर्द देथे, सर्दी सर्दी कस लगत हेवय, या मोरो बर चम्मच लाहूं तो नहीं। ओ तो खा के चल दी, चम्मच नहीं खाए हेवय। सब्जी में खाए हे, सब्जी में बरबट्टी आलू में रात का। नहीं हो। आय? कभी नहीं, ज्यादा नहीं खाए। का चीज ला? नहीं खावे? नहीं खावे। ओमन कुछु ला कहाँ खाथे? खाए पिए बर तो तबे तो मन मार खाथे। तो चला संगवारी हो, हमन एला खा के आप मन से बाद में मिलबो। और मैं बनाहूँ दे भिंडी के सब्जी, एमा भिंडी हे पन्नी में, अभी लाए हूँ फ्रिज ले। तो दीपावली बर रुई बरत हेवय, रुई के बत्ती नानी हा। देखा संगवारी हो, मैं ये भिंडी काटहूँ, बैठे हे त बैठे बुता दे दे हम। हाँ। और मैं ह कम दिखत हूँ। हाँ। हाँ। तो शिक्षा में। हाँ। अब वो माँ, अब भाव से आती है ना, पहले हम बैठी था। हाँ। ऐसे बताए। हाँ, बाबा। हाँ। नाम वाले मन जिंदाबाद, जिंदाबाद, ध्यान दे आप। हाँ। दो दिन अभ्यास कर दी, नहीं? खानो पर भी। का? पता नहीं जाना मैं। काल के तुहर गाँव में, काल ले शायद बाजार में गिरा दिया तो दिखे। हाँ, काले का? ए हे, जब का गाँव भर के बीच खलक उधर मुखियारी सुधी। अभी दोपहर के बेरा हे संगवारी हो, दोपहर हो गए हेवय। और नानी के आँखी में मैं डाले हवं एती दवाई, है नानी? हाँ। मम्मी, हम दोनों का लाइन है। ये फूल है, ये मेरा फूल है, ये आपका। फ्रेश लगथे कहिके आँखी दवाई डाला हे। देबू आ गए हे स्कूल ले दे। मम्मी, आप बैठो। खेलत हे गुलदस्ता वाला, महूँ ल खिलाहूँ कहत हन बेटा। ये देखो। ये देखो। कितना सारा फूल है। ये देखो। हाँ। सब बैठक रूम के रही, बैठक रूम में पूरा सिढ़ा गए, निकाल दे हेवय। मम्मी, आओ ना, मैं सब यहाँ पर अच्छा, बैठ। क्या आए के टाइम होवत हेवय, कोई नहीं है घर में, एकदम सुन्न। मम्मी भी, मम्मी है और मैं भी, और अच्छा नहीं आया है स्कूल से, और मम्मी भी, मम्मी आई है। और मैं भी और नानी भी। हाँ, नानी भी है। तो बाद में मिलेंगे, है ना देबू? हाँ। बाय बाय। बाय। नीचे में रेड कलर बटन है ना, उसे दबा दीजिए। हाँ। टाइम है। मोला नींद आत हे तो सोए बर गए, लइका मन बदमाशी करत रहिन। अच्छा तो आ गए स्कूल ले, आके नहा खा ले रहे। तो मैं किचन में आए हूँ, थोड़ा वीडियो एडिट कर लूँ करके। नानी ह सोए हेवय, सोए नहीं दिसे, सर में दर्द देवत हेवय, सोबे नहीं त दर्द देथे है ना। एकर पापा कहाँ गए हेवय? घर में हमर चावल नहीं हे संगवारी हो, खत्म हो गए हेवय खाए वाले चावल ह। अब बर्तन उर्तन अभी नहीं धोए हन। ये दे चावल नहीं हे संगवारी हो हमर घर में। ये दे पाव खाली हे, हिलत हेवय। तो चलो बने रहो संगवारी हमर ब्लॉग वीडियो में। फिर शाम कन के काम करहूँ मैं ह, है ना, बर्तन वर्तन साफ करहूँ, लइका मन ला कुछ कुछ खाए पिए बर दूहूँ नाश्ता, है ना। चलो बाद में मिलहूँ आप मन से, ठीक है। त संगवारी हो, अभी दिन डूब गे संगवारी हो, दिया अगरबत्ती कर डले हंव मैं ह, अउ मैं बनात हंव खाना संगवारी हो। देखो मोर खाना ये दे टपकत हे गंजी के ह, थोड़ा से बनात हंव, काबर के कम आदमी हवन त, है ना। अउ कल तो लेके गए रहे फूफा जी मन बर खाना संगवारी हो हॉस्पिटल, त मैं वीडियो वीडियो कुछ नहीं बनाया उसना के संगवारी हो। अब ए पार बनत हे आलू चना के सब्जी। त मोर खाना ह हो गे संगवारी, मोर भात ह चुर गे हे, त मैं ह एल पसा देत हंव, है ना। ए दे फेंका गे, बंद करत रहे त बरथे नहीं, कम करके पकात रहे। त संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो इहें तक रखत हंव। मोर वीडियो एको कनक अच्छा लगत हो त प्लीज एक लाइक कर दिहा, अउ चैनल में नया आहू त सब्सक्राइब करे बिना झन जाहू संगवारी हो। मिलबो कल नवा वीडियो के साथ, अच्छा वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि संगवारी हो, बाय बाय।